करूँ, रोवासी ना। मत रो दाई, मत रो, मत रो। फोटो खींचत का? एकरे से दादा। तो संगवारी हो, ये देखो, अभी हमन नहा धो के मस्त तैयार होके बैठे हन। मैं हा बैठे हूँ, यहाँ खड़े हे। हाँ। और मोर बहिनी आए हे बेबी से मिले बर। जय जोहार संगवारी हो, मैं बेबी से मिले बर आए हूँ। लगभग 2 महीना हो गे बेबी ला अभी मिलत हूँ, अब्बड़ दिन बाद हो गे, लेकिन का करबे, अभी मौका मिलिस मिले के। इंतजार बहुत करे हे ना यहाँ। हाँ, पहली भी इंतजार करत रहे हूँ जब बेबी पेट में रहिस, तो ओकर बाद वहाँ भी मैं इंतजार करत रहे हूँ बेबी खाए के बाद। इंतजार के घड़ी खतम होइस, फाइनली अभी मिले हूँ। हाँ। का होहे संगवारी हो, आप मन ला बतात हूँ, जब मैं हा प्रेग्नेंट रहे हूँ ना, तो नौवां महीना चलत रहिस हे, तो योगिता आए रहिस, त इतना इंतजार करत रहिस, हो जाए, हो जाए कि कितना बिनती बिनत रहिस, लेकिन होते नहीं रहिस संगवारी हो, गिस तब्बे छोड़िस हे। उस समय बहिनी एक्स्ट्रा 15 दिन रुके रहे हूँ कि बेबी आए जाही कहिके, दिन आगे रहिस त, लेकिन बेबी मोर जाए के बादे आइस हे। हाँ। मोला इंतजार करवाइस हे बेबी ह। एगो हम 15 दिन रुके नहीं है, तेरी बेबी के चक्कर में 15 दिन रुके रहिस, लेकिन का करबे, नहीं है चाहिए। तो वहाँ तो यहाँ भी आए रहे हो, यहाँ भी रहे हो, आ जाए, आ जाए, रोज अम्मा अउ मैं गोठियावन रोज। हो जाए, हो जाए कहिके, लेकिन होते नहीं रहिस, तो जाए के बाद होहूँ कहिके, ये भी सोच ले रहिस होही। तो वापस मौसी ल बुलाहूँ कहिके, लेकिन मौसी आ नहीं सकिस जल्दी। मौसी तो बड़े होए के बाद देखिस बेबी के। हाँ, लगभग 2 महीना बाद। हाँ। बाढ़ गे, छोटे में अलग दिखत रहिस, अब तो पूरा ही अलग हो गे। हाँ, अभी अउ बढ़त जाही, अउ सुंदर होत जाही, अच्छा होत जाही, स्ट्रांग होत जाही, है ना? हाँ। अउ तेहा बाढ़त जाही त अलग अलग देखत जाबे। हाँ, है नी। अब संग में बाढ़त देखबे तेन अलग हे, दिन दिन में देखबे तेन अलग हे, है ना? त काकर जैसे दिखत बहिनी? शुरू में एकदम तोर जैसे लगत रहिस फोटो मन में, अभी थोड़ा जीजू जैसे भी दिखत रहिस बीच में, अभी देखे ला आए हूँ तभी वापस तोर जैसे दिखत बहिनी। अच्छा। अतना लइका मन तो समझ आए नहीं, लेकिन अभी तोरे जैसे लागत मोला। संगवारी मन बताही काकर जैसे दिखत हे। हाँ, हमर बेबी तो काकर जैसे दिखत हे। सो हे, लेकिन संगवारी हो, सोथे ना त एला उठा नहीं सकस, अउ जागथे त सोवा नहीं सकस, ऐसे हे। देखो कतना हिलात डुलाथन तभो नहीं उठत हे, सो हे सपट के बढ़िया। हाँ। गोदी अच्छा लागथे संगवारी हो एला, है ना? अउ एकर मौसी आहे, पूरा एला बिगाड़ डरे हे। इतना झुला हे, इतना झुला झुला के नाच नाच के पा हे एला। तो मौसी नहीं झुलाही तो कौन झुलाही? हाँ। है ना? अब मोला परेशान करही। काबर परेशान करही? वो परेशान करही तो परेशान होबे। हाँ। ना बेटू? परेशान करही त एकर पापा पाही। हाँ, धर धर के ओकर पापा पाही, ओकर नाना पाही, ओकर नानी पाही, सब झन पाही। हाँ, नाना नानी रात भर। नाना नानी घर के रहत ले नाना नानी मन पाही। हाँ। फिर उहाँ जाही त सब पाही। तो दादा दादी पाही, सब पाही। जा एक दिन आगे, का करबे, 2 दिन बीत गे फट से, अउ आबो जल्दी से मिले बर, है ना? हाँ। त बेबी मिस करही कि नहीं बहिनी मोला? बहुत मिस करही बहिनी, मैं। अभी कहाँ चिन्हे बहिनी? चिन्ह डरे हे तो 4 दिन में एकदम अच्छा से चिन्ह डरे। हाँ बेटी, चिन्ह डरे। उठ जा बेटी, उठ जा, मौसी जा रही है, मौसी को देख ले। अब मौसी पास में आ जाही। हाँ, फिर जल्दी जल्दी आही। हाँ, रोज मिले बर आही, है ना? रोज तो नहीं आ सके, अतेक भी पास नहीं आही कि रोज आ सकबे। हाँ बेटी। आ सकबे रोज? नहीं बहिनी, जल्दी आबो, जल्दी जल्दी। हाँ, जल्दी जल्दी आही अब बेबी से मिले बर। ए दाई, ते कैसे हो? पूरा बाल वाल यहाँ का है तोर? का हो? हाँ? का कर डरे हस दाई अपन बाल को? का हो गे? हाँ? कैसे दिखत हस दाई, देख तो। मजाक करत हस का? सही में कैसे दिखत हस? सच में एकदम तो बाल मन कैसे हो गए दाई यहाँ ना? का हो गे? सफेद सफेद। का करे हस आज ते बाल सब? हम कुछ नहीं लगावन दे। कुछ नहीं लगाए हस? हाँ। तो कैसे हो गए? बने धोआए नहीं है का? धोआए दाई, धोआए। गए हो बने। धोआए, बाल ला धोए हस ना, तेकर कारण उड़िया गए। मजाक करत हन तो। ऐसे? मैं किसा धोआए नहीं है। धोआ के घूमे बर जाबे का दाई, आज बाल धोए हस तो? हाँ? कहूँ घूमे बर जाबे? कहाँ? कहूँ जाबे का घूमे बर? मैं कहाँ घूमे जाहूँ वो? हमर दाई भैरी हो गए, जोर से चिल्लाए लगथे। अउ मशीन लगाबे त लगावे नहीं। नहीं चलत हे। हाँ, अभी बदल के अभी मैं देखूँ तहाँ चलही। एक दिन लगाए रहिस गुड्डू ना, हाँ। तो वो जाए सही लागत रहिस, नहीं चलत हे। हाँ, ले ले, अभी मैं देखूँ त लगाबे। हाँ, हाँ। दाई, अब योगिता चल दिही वो, त रोबे का वो? ते मासी लागथे त कैसे करूँ, बता? काय करो तो आज ही नहीं रोवे दाई, अब पास में हो। लागथे त कैसे अभी जाही, वो तो का ट्रेन के टाइम हो गया। हाँ। आ जाहूँ तहाँ लगले हफ्ता आ जाहूँ, हर हफ्ता आहूँ, ठीक है? दुख लागथे त का करूँ, आथे त अच्छा लागथे, जाथे दुख लागथे। एला देख के खुश हो जाए कर दाई, एला देख के। वो एक घर में आवासी नहीं आवे, एकदम सुन्ना भाई ले लागथे। चल देथे त? हो। मत जाए दे कर दाई। रोवासी लगथे, का करूँ तो वो अउ ए दे, वो चल दी, मत रो दाई। मत रो दाई, अउ आबो, उहू आही, अउ आही, उहू अउ आही, भाई ले लागथे घर ह। हाँ, मत रो दाई। मत रो दाई, मत रो दाई। सुन्ना लागथे, का करूँ, रोवासी दाई, मत रो दाई, मत रो, मत रो, मत रो। त नहीं रो, नहीं जाता मैं, ऐसी उल्लू बना दे। फोटो खींचत का हो? एकरे से दादा। तोला पता नहीं है। पता नहीं है दाई। पता नहीं। पता नहीं है दाई। का करो, सुरबुली होवत हो तो। हाँ दाई, डोकरी होवत हो तो सुरबुली होवत हो दाई। मोहल्ले छोटे छोटे मन सब जात हे। ते अच्छा हस दाई अभी। ते 90 साल के हो गया, तब बोल बने। ससुराल में, मइके में, दोनों जगह सब मोहल्ले छोटे छोटे मन जात हे, मोला नहीं लेगत भगवान। तो तोर दिन नहीं आए दाई, एकदम अच्छा हस, करम अच्छा करे हस ते ह, त अच्छा जियत हस, बढ़िया। है ना? मोर परिवार, बेटी बेटा सब अच्छा है, अच्छा है, मोला अच्छा राखे है। हाँ। हाँ, तो अच्छा हाँ। हाँ। अतना टाइम में वीडियो नहीं बनत रहिस ना, बने गोठियात रहिस दाई, फिर वीडियो वाले आगे ये कर रहे। हाँ। वीडियो वाले फीलिंग आगे रहिस हे। हाँ, वीडियो वाले फीलिंग आगे दाई ला। हाँ। लइका पाबे दाई? हाँ, पाहूँ। लइका पाबे ते पवार, ऐसी पा डरथस दाई? हाँ। ऐसने पा डरथस? नहीं, खड़े करके बैठ के पाथस। बैठ के पाथस? ले। चना मटर। खड़ा नहीं पाथस, डर लागथे, गिरा डरहूँ। खाबे? नहीं खाने हैं सब चीजें। बाबू, खाना। ये अम्मा ते पोछा लगाथस तो। नहीं। रात के खाना बनात हे मोर मम्मी हा। देखो, और मोर बहन हा अभी चल दे हे। वो तो उतना टाइम के चल दे रही संगवारी हो, सुबह कन के, है ना? सुबह कन के चल रही त अब सुन्ना लगत हे। और 4-5 दिन ले रहिस हे तो आज एकदम सुन्ना सुन्ना लगत, चल दिस त ना, ना अम्मा? हाँ, बेटी, अब्बड़ सुन्ना लागत। सुन्ना लागत अब्बड़। और तब बोले एकदम अजीब से लगत संगवारी हो, आथे फिर चल देथे त अच्छा नहीं लगे ना अम्मा? तो अब वहाँ पहुँच चुके हे वहाँ, और हमन हा ऐसी, मैं तो बैठेच रहे हूँ संगवारी हो अतना टाइम से, और मोर मम्मी हा खाना बनात रहिस हे। तो सोचे हूँ कि थोड़ा से आप मन से थोड़ा गोठ बात कर लेथों करके, और आप मन हा कमेंट करत रहू संगवारी हो। मैं उधर ही आप मन ला पूछे रहे हूँ ना कि मैं कैसे वीडियो बनाऊँ ऐसे करके, तो आप मन हा बहुत झन मन हा बोलथो कि हाँ ऐसे ऐसे बना करके, लेकिन थोड़ा आइडिया भी नहीं आए मोला। तो थोड़ा थोड़ा आइडिया दे करो संगवारी हो, कैसे कैसे वीडियो बनाओ तेला। तो आप मन ला मोर आज के वीडियो कैसे लगिस कमेंट करके जरूर बताओ। तो मिलथन हमन अगला वीडियो में। तो एकर साथ में वीडियो ला आखिरी करथों।